खुशी रहो रे लइका, कहाँ गे रहे हो बेटी? अइसे हमन ला पूछिस गा। हाँ। हमन तो सुआ, करमा अउ ददरिया गाय बर गे रहेन गा। सुआ, करमा, ददरिया गाय बर गे रहे हो? हाँ गा। वाह रे लइका हो, ये सुआ, करमा, ददरिया हा नदा जही कहत रहे हो रे लइका हो। नइ नंदाय गा। सुनत हो बेटी, ये सुआ, करमा, ददरिया हा, ये हमर छत्तीसगढ़ के संस्कृति हे बेटी। हाँ कका। एक धरोहर हे, एला बचाए रखना हमला जरूरी हे। हाँ गा। सुनत हो रे लइका हो, मोर आशीर्वाद हे, आगे बढ़ो और चलो। हाँ कका। अउ सुनत हस परमिला? का होगे गा? अरे हमर घर के लइका मन ला देखे हो का नोनी? तुंहर घर के लइका मन ला कथस कका? हाँ। तुंहर घर के लइका मन ला तो नइ जानस। अरे, वो लइका मन कहाँ गे होही? अगर कोई तरफ देखो ना तो घर डहा बुलाहे कहू। ले कका, हमन कोनो डहन देखबो ना, जरूर भेज देबो गा। हाँ बेटी। संगवारी हो, सियान मन कथे, वास्तविक बात ल कथे, सही बात ल कथे। जे घर में सियान जियत रथे संगवारी हो, चाहे सियान हा काम करे या ना करे, जे घर में सियान जियत रथे, ओ घर के बहुत बड़े आधार होथे भैया हो। आज मोर गांव के एक पड़ोसी भाई भौजी ये दुनिया में नइ हे, ओकर लोग लइका के देख रेख करे बर मुही ल पड़थे, तो चलना चाहिए। लइका मन ह घर में का करत हे? संगवारी हो, आप मन जम्मो झन, लइका सियान बुढ़वा जवान, मोर घर में आके मोला सरपंच पद से खड़े करके जिताए हो, येकर लिए मैं तुमला बहुत बहुत धन्यवाद देवत हूँ। संगवारी हो, ये सरपंच के काम एक सरवा के नोहे मोर दाई ददा हो। अरे बहुत बड़े समस्या झेले बर लगथे। वइसे हमर छत्तीसगढ़ सरकार के हर कार्य योजना ला मोर पंचायत में गंगा के धार बहा दे यार। वइसे मोर पंचायत में कोई प्रकार की कमी नहीं है संगवारी हो। गहरीकरण, सामुदायिक भवन, नल जल, बिजली, स्कूल, सड़क, वइसे हर चीज पर्याप्त कर दे यार, कोई चीज के कमी नहीं है। लेकिन कमी है ना तो मोर घर में ही कमी है। मोर घर में मोर छोटे छोटे लइका है और वो लइका मन के देखभाल करने वाले ओकर माँ नहीं है। अगर मैं घर से कहीं बाहर चले जाता हूँ भैया हो, लइका मन घर में बिन आधार के रहे रथे। और घर डहा जाके मोला पता लगाना चाहिए भैया हो कि लइका मन अभी मोर का करत हे। ये ममता, अरे किशन, अरे देख ना गा, घर ला छोड़ के कोई डहन गे, लइका मन सट ले खोप डहर निकल जथे और ये घर के कपाट बेड़ी ला खुला खुला रख दे रथे। ये ममता, अरे ये किशन। अरे मोर लइका हो, अरे कहाँ गे हो बेटा तुमन गा? हम तो खेले गे रहेन गा। किशन? हाँ। खेले बर गे रहे हो, अच्छा करे हो बेटा, पर ये घर के कपाट बेड़ी लगा के जाना चाहिए गा। बाबू बताओ, ए टूरी ह ना पाछू निकलिसे गा। ये ऐसे करत हो। बाबूजी, बाबूजी। हाँ बेटी। ए टूरा ह ना, हाँ। इंचे टूरा मन सन खबा खब गुटखा खावत रहय गा। ये टूरा ह गुटखा खात रहा है। दादा। सॉरी। नहीं खाऊंगा। तेरे कहा के गुटखा खाने वाले, लगाहूं मुटका में ना, याद आ जाही गुटखा खा। अब ये आ तो गा। अरे का हो गए? आ ना ता गा। अरे का हो गए? अउ काली नहीं गा। ए रेमटी टुरी हा, देख ना बाबू फेर पोंछत हे। ये चट ले का है? रेमटी का भी? काली गा, मंजन घसत रहे गा। काली ये हा मंजन घसत रहा। हाँ, अब मोला देखिस नहीं बाबू। हाँ। अइसे गा, ड्रेस से पोंछत रहे गा। अरे बिना पानी के घसत। हाँ। तेरे कहा के बिना पानी के मंजन घसने वाले, पेट में बंधई गोला ना, याद आ जाही मंजन। वाह रे मोर लइका हो, मैं ये तुंहर मन के मया प्रेम ला देखों बेटा, अरे मोर मन गदगद हो जाथे गा। ममता, अरे किशन। हाँ बाबूजी। सुनत हो बेटा? हाँ गा। अगर तुमन छोटे उम्र में नशा पानी करहू रे मोर लइका हो, अरे ये कोमल जइसे शरीर के का हाल रही बेटा? बाबूजी, आज के बाद ना कुछ नशा नहीं करन गा। आज के बाद बिल्कुल नशा नहीं करना है। हाँ। बाबूजी, बाबूजी। हाँ बेटी। आज के बाद महूं नी घिसों गा। हाँ, बिल्कुल नी घसना है, बतात हंव। 1, 2, 5। ओए बाबू, 2 होय गा। 5 करत ले रही हो। आ तो गा। का हो गए हो? आ तो। अरे का हो गए? आ तो। ए देसनी, छोटे छोटे लइका मन हा माँ, माँ, माँ अइसे कहि कथे गा। हाँ। त हमर माँ हा कहाँ गे हे त गा? अब्बड़ दिन होगे। तोर माँ ला केहेस ममता? हाँ। तोर माँ ला बेटी तोर ममा घर गे हे वो। ममा घर? हाँ बेटा। त अब्बड़ दिन होगे, ममा घर कइसे करत होही पापा? आज तोर ममा फोन लगाइस। हाँ। हाँ तो हमर गांव के मड़ई मात्र 2 दिन अउ बचे हे गा। मड़ई देखही दीदी ह, ओकर बाद पहुंचा दूहूं गा। वाह, तब ले जा ना गा, माँ के अब्बड़ सुरता लागत हे। जा ना मेरे डैडी। ये मोर बात ला समझे के प्रयास कर बेटा। आज ना मोर जनपद में अर्जेंट काम हे, आज भर में नी जा सकंव। काली तोला केहे बर नी लगे रे मोर लइका, मैं हा खुदे चल दूहूं बेटी। ये देख ले ना, टुरी छोटे छोटे बात बर अइसने करत रथे हो। वाह बाबूजी, वइसे तो कथस गा, आज काम हे, काली काम हे, जा ना गा, माँ ला ला ले ना गा। किशन, हाँ? अरे ते जाने सुने के लइका हस बेटा, अगर ते ममता ल मनाते, ममता मान जतिस यार। बाबूजी, ते जानत हस ना, ममता ना माँ के अब्बड़ सुरता करथे गा। किशन, हाँ। अरे ममता अपन माँ के सुरता करथे, 1 रुपया निकाल के देते टुरी चॉकलेट खाय त भुला जाथे। बाबूजी, ममता चॉकलेट मानने वाला नहीं हे गा। अरे तोला मनाय लगही तब। देखा, मना के देख ले नी गा। कइसे नी माने कथस, देखत रह। ममता, ये चॉकलेट बेटी। ये चॉकलेट वो? नहीं। नहीं खास? हाँ। नहीं खाबे त मैं लइका मन ला पाड़ दूहूं। अरे वाह संगवारी हो, अगर ये लइका मन के माँ हा, इकर मामा यहाँ रहितिस, मैं जाके तुरंत ले आतेंव मोर दाई हो, लेकिन ये लइका मन के माँ तो लइका मन हा छोटे छोटे रहिन तब से ये दुनिया से गुजर गे। अउ आज तक मैं लइका मन ला बताय नहीं हंव कि ममता किशन तुंहर मन के माँ नहीं हे बेटा करके। पर आज ये लइका मन जिद करत हे, त मोला बताय बर लगही भइया हो। अउ कब तक यार ये बात ला मोर तक छिपाय रखे रहूं? आखिर एक दिन बताय बर लगही। एकर से अच्छा बता देना उचित हे। ममता, अरे ये किशन। हाँ बाबूजी। सुनत हो बेटा? हाँ गा। तुमन तुंहर माँ के याद करथो रे मोर लइका हो। हाँ बाबूजी। ये मोर दोनों नैना से आंसू बहत हे बेटा। काबर बाबूजी? ममता। हाँ बाबूजी। हमर घर में का चीज के कमी हे बेटी? कुछु चीज के तो नहीं हे बाबूजी। वइसे भगवान के दय हमर घर में हर चीज पर्याप्त हे ममता। हाँ बाबूजी। कोई चीज के कमी नहीं हे रे मोर लइका। हाँ बाबूजी। मैं तोर माँ की खातिर का नी करेंव बेटी। हाँ बाबूजी। मैं तोर माँ के लिए नाना प्रकार के करेंव किशन। हाँ बाबूजी। आज मैं रुपया पइसा धान कोदो ला ये गंगा के धार बहा देंव किशन। हाँ बाबूजी। पर बेटा, मैं तोर माँ ला नहीं बचा सकेंव किशन, नहीं बचा सकेंव बेटा। बाबूजी, बाबूजी, हमर माँ ये दुनिया में नहीं हे बाबूजी। नहीं किशन, नहीं बेटा, नहीं। बाबूजी, बाबूजी। ते का बोलत हस बाबूजी? ये दुनिया में तुंहर मन के माँ नहीं हे ममता। बाबूजी, ए दुनिया में हमर मन के माँ नहीं हे बाबूजी। अउ आज तक ए बात ला हमर करा काबर छिपाए रखे बाबूजी? ये मोर छोटे लइका मन ला दुख दर्द म थोड़ी करके बात ल मैं छिपा के रखे रहेंव रे मोर लइका। बाबूजी। हाँ बेटा। अउ आज बतात हस हमर मन के माँ ये दुनिया में नइ हे कहिके, त हमन ला दुख नइ होही का बाबूजी? का बाबूजी? माँ हरे, दुख तो होबे करही रे मोर लइका। बाबूजी। हाँ बेटी। आज के दिन में हमर मन के माँ ह रतिस बाबूजी, हमन ला पढ़ातिस, लिखातिस, सिखातिस, अउ मोला पर के दुआरी भेजतिस बाबूजी। हाँ बेटी। तुहर मन के नाम रोशन ला जला तो ले रतिस ना बाबूजी। वास्तविक बात ला कहत हस रे मोर लइका। वास्तविक में सियान मन कथे ममता। हाँ बाबूजी। माँ के सिखोल बेटी अउ बाप के सिखोल बेटा कथे। हाँ बाबूजी। बेटी के जात ल केवल माँ ही सिखा सकथे ममता, माँ ही सिखा सकथे। बाबूजी, का होइस बाबूजी? हमर मन के किस्मत में माँ के सुख नइ लिखाय हे बाबूजी। लेकिन माँ रथे ते बहुत बड़े आधार हरे बाबूजी। बहुत बड़े आधार होथे बेटा। अउ सबले तो ज्यादा जरूरत हमन ला माँ के हवे ना बाबूजी। माँ के जरूरत हे बेटा। त हमला कुछ भी समझस बाबूजी, कोई डहान ले खोज के हमर बर माँ लान दे बाबूजी। ये मोला का सुने बर मिलत हे बेटी? अरे मैं तो सपना में भी नहीं सोचे रहेंव मोर लइका कि मोर ममता किशन ऐसा टाइप के बोल करके। ममता, हाँ बाबू। ये जमानत वापिस कर ले बेटी, वापिस कर ले। नहीं बाबूजी। माँ के जगह में अपन बाबूजी के कलेजा ला मांगहूँ, अरे मैं तुमला तुरंत निकाल के दे सकथों रे मोर लइका हो, लेकिन मैं तुमला माँ लान के नहीं दे सकूँ ममता, नहीं दे सकूँ बेटी। हमला माँ चाहिए बाबूजी, माँ चाहिए। तैं अपन हाथ से खाना खाए बर नहीं सीखे रेहेस रे मोर लइका। वो दिन मैं तोला अपन हाथ से खाना खिलाए बर सिखाएंव। जे दिन रेंगे चलाए बर नहीं सीखे रेहेस बेटी, मैं तोला उंगली पकड़ के रेंगाए बर सिखाएंव। वो दिन तोला माँ के जरूरत नहीं पड़िस ममता, लेकिन आज, आज काकर कहना ला मान के माँ के जरूरत हे कथस ममता। मैं नहीं ला सकूँ बेटी, नहीं ला सकूँ। बाबूजी, ममता सही बात ला कहत हे बाबूजी। ये ममता के बहकावा में तैं मत जा बेटा, मत जा किशन। सुख बांटे में दुख कम होथे बाबूजी, ज्यादा नहीं होय बाबूजी। किशन। का सोचे रहेस बाबूजी कि माँ के ममता दे डारहूँ कहिके? मैं तो माँ के ममता देवत हूँ कहत रहेंव किशन। नहीं बाबूजी, बाप सिर्फ मया दे सकथे बाबूजी, माँ के ममता नहीं बाबूजी। एकरे पाय के ना, लइका के पहली शब्द बाहर निकलथे बाबूजी, माँ। लइका मन के पहली शब्द माँ निकलथे बेटा, माँ निकलथे मेरे लाल। बाबूजी। हाँ किशन। हमर बर कोई भी हरत से माँ ला दे बाबूजी। नहीं किशन, मैं तुहर बर कोई शर्त से माँ नहीं ला सकूँ बेटा, नहीं ला सकूँ। बाबूजी, अगर माँ नहीं लाबे ना, तो आज के बाद ममता मैं खाना पीना त्याग देहूँ बाबूजी। ऐसे मत करो बेटा, ये दुनिया में तुहर से बढ़ के अउ मोर बर कोई चीज खुशी नहीं हे। का होइस तुम कहत कि बाबूजी, हमर मन बर तैं माँ ला ले चलके, मैं तुहर मन बर जरूर माँ लाहूँ बेटा। हाँ बाबूजी। मैं तुहर खुशी देखे के खातिर कुछ भी कर सकथों रे मोर लइका हो, लेकिन मैं तुहर आँखी से आंसू नहीं देख सकूँ बेटा। मैं तुहर मन बर जरूर माँ लाहूँ गा। हाँ बाबूजी। ममता, हाँ बाबूजी। एक काम कर, मोर थैला ला, मैं बहुत जल्दी जाहूँ बेटी। हाँ बाबूजी। अउ सुनत हस किशन? हाँ बाबूजी। मोर हाथ ले बेटा, ये घर ला छोड़ के कहाँचो नहीं जाना हे गा। बाबूजी, अउ जल्दी आए के कोशिश करबे गा। मैं बहुत जल्दी आए के प्रयास करहूँ बेटा। हम ना तोरे।